आज कहीं मो मनटा खाली उठुची पड़ुची उठुची पड़ुची आज मु कहीं आउ थय धरु पारुनी मो जीवनटा खाली थर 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 हो क्या आज आज्ञा एते बड़ा खुशीर दिन जे ए चंदा मुंडर भी भाल मिलानी आज्ञा क्या कौन करी आज्ञा मो तीन भौणी भितरे गोटे अकाटुआ भणजा से भणजा को कहली आज्ञा आलो भणजा लो तू बापा से रास्ता को जाना से कौन कहला जानी आज्ञा हईलो चंदा मुंडिया मामू तमे आउ मते कहना हला कौन गला राजा घर को फसिला गातरे एका थरे हे गला पूरा राधे राधे हेले कौन हैला आज्ञा ए चंदा मुंडा बुढ़ा बाकर भी बुद्धि कम नहीं एमिति खेल खेली दला जाई कि राजा घरे एका तरे मो भणंजा सूर्यटा गद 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 होइकी आसिला सेति पाई परा मु एते सजबाज बुढ़ा लोक तो आज्ञा टिके थकी जाइछि जाए आउ न मानिबी के बेहार न मानिबी के बेहार मो ब्रह्मानंद हो न मानिबी के बेहार न मानिबी के बेहार मो ब्रह्मानंद हो न मानिबी के बेहार शकुनी मंतरा दुहे शकुनी मंतरा दुहे आज्ञा गुरु मोहर हो न मानिबी के बेहार मो ब्रह्मानंद हो न मानिबी न मानिबी न मानिबी न मानिबी के बेहार आज्ञा शकुनी करिला कुट नाश हेले कुरु वंश मंथरार चक्रांतरे राम गले बनवास सेपरी चक्रांत करी आज्ञा खेली भी खेल हो न मानिबी के बेहारा मो ब्रह्मानंद न मानिबी के बेहारा कहीं मो मनटा आज थय होनी
खाली मो भणंजा पाखको जा जा बोली कहूची जीवाकू पड़िबो मो भणंजा पाखको कौन करी आज्ञा एते निरीबुद्धिया भणंजाटा मोर मोर टिकिए कथा मानिलानी आज्ञा कौन करी जदि ता पाखकू न गली बुढ़ार चंदा मुंडटा को आउ थरे करदेबा पूरा लंडा आ मु बुढ़ा है पूरा डंडा कौन करी ना मो भणंजा पाखक अति शीघ्र जाए से परा मत देखी बहुत खुशी हम अवश्य मुझे जल्दी जा राधे राधे ए बजा वाला बजा टिके बजा